गुदू। ये कइसे बेईमान हे गा? पेटी में बइठ ले मोर गुदू गुदू कहि कोचकथे। नी कोचके हंव। हट, अपन हा कोचकथे को। ओतिक पन नी कोचके हंव। हट भाई। यहू टनाटन। तुंहर यहू दनादन टनाटन के मार चढ़ हद्दास। तीर में बला ले मोला। ये तो तू। देखे, देखे, घर में खन खन के प्रवचन चलत हे, अउ हमर घर डोकरी पता नहीं हे, कहाँ गे हे, कहाँ नहीं। ये दारी आ रे डोकरी, तोर मुड़ी टोरहूं धर के। हाँ। का बतावंव, डोकरा बात ला, एक तो कचरा बोहा ले, काबर डोकरा मारथे, टी, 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 बस्ती रह गे। एला कति जवानी लौटे हे, हैं? दुनिया का के फिकर, डोकरा मरे। तोला ते अभी आ तो रख दे। ये डोकरी का आँखी दिखथे, ते अरे, तो आँखी में देखो का रे? कहीं मैं नेता हूँ, यहाँ बोलते गुलदस्ता देता। आए तो खातू घुरुवा का कसर लांजर। मछरी चारा खा। मछरी चारा खा रे। तब तो कथों दाई घुरुवा कइसे बगे, ये टूरा बगरा के रखे का? कहानी ही तो रे। आ, तोला का हो गे? तोला का हो गे? दुनिया भर घुमा था, घर में का हाल होय पता हे? हाल होथे वो। का होथे? जा घर में जा, खन खन के प्रवचन चलत हे। प्रवचन चलत हे? हाँ, हाँ। हमारे महाराज के? वो तिलई रवा रे, मरार टूरा तो। आई, आई तो मरार में प्रवचन कथे हो? ओकर मुरई भाटा बंद होय तब ले चालू करे, जा तो। अइसे? हाँ। जा ना, ये मरार टूरा के मजा बताहूँ, हाँ। आ डोकरी, तोर बर ते मरार हे ना, अहम मोठक मुरई ल उखाने हे। कस रे टूरा, ते कब ले महाराज बन गे हस रे? 3 साल हो गे। कोन कोन तोर चेला हे? राजिम वाले पवन देवान महाराज हमर चेला हे। अउ हमर डाको जामरी पाठ वाले, वो बालक दास, वो तो मोर पीला वाले चेला हे। आई। सबले बड़े चेला मोर ओहा रे। कोन हरे? आसाराम बापू। हाँ, पवन देवान तोर चेला हे, बालक दास तोर चेला हे, आसाराम बापू तोर चेला हे। अउ हमर घर के चलवंती कब ले चेला बना होथे? ये हम भरम भूत करथस का वो? भरम भूत वाले। अरे रतम हम देवर भौजी संग रेन, दुख सुख ला गोठियान, अउ कहीं तो नहीं कहे। का दुख सुख ला गोठियाए? गंगा जा पार्वती, गोदावरी जा पार्वती, खन खन के पार पर आते नाम जा। हर बार तो बने बात है गलत तुम लोग। हम कति खर्चा करे ते हम जानबो। अरे का खर्चा करे हस? बैगा करा जवई में बोरा बोरा चाउर उरक गे। अच्छा, खाबे त नहीं उरकही। खाही तो रे। चरिहा चरिहा लिमऊ उरक गे। चटनी डारे हो? चटनी डारे। पैसा कौड़ी पूरा पानी से बहा दे। चोरिया के खाओ। आज ले हमर घर मत आबे। आबो। काबर आबे रे? चटनी बासी खाब जाबो। भर दे हे चल खाबे। ए हो। काय हो, काय? मोला किथो, किथो, ए बाबू मोला काबर किथो? इधर रोगहा गले कहा था, तोला का मैं झाड़ा चर्र कर। ए बुढ़ी। काय? जबान संभाल के बात कर। का हो गे? त अतिक जर जवान आदमी ला नानचुक गोरेला कहि देबे। आओ, गरेला, गरेला, गरेला। हमू तोला कहि देबो। का कहि देबे रे? कुकरी, कुकरी, कुकरी। तोर जम्मर होय रे। वइसन नी कहंव सास माँ। त कइसन कथस? हमर ससुर मन ह गाँव गे रिहिसे, हाँ। ते कहाँ हे किथों? त तोर आँखी ह फूट गे हे वो। ढेकरा असन खड़े हे। सेमिनार चढ़े हे। पाँव परत हँव ससुर मन। खुशी रह पार्वती, खुशी रह मोर मइके, खुशी रह दाई, खुशी रह पार्वती। हाँ। का बुता करत रहे बेटी? ए दी रांधे गढ़े हँव, हाँ। अउ खेत डाहन गे रहेंव वो। खेत डाहन गे रहे? हाँ। बढ़िया करे बेटी, ते कमइया, ते धमइया, घर में अउ कोन कमाही बेटी? खेत डाहन का बुता करत रहे? रोपा लगात रहेंव वो। रोपा लगात रहे? हाँ। रोपा लगात रहे? हाँ वो। आवाज बंद कर। पूरा खार ला घूम गे, कोई कर एक ठन डोली में धान आ जागे, या कर, या कर। आजा बड़ा आदमी ने से का हो गे डोकरा? तोरे मारत मुड़ी चढ़ा के रखे, नवा नवा बहू हे, मत चढ़ा डोकरी मुड़ी में, मत चढ़ा। अब ये घर में खुश रहे, खावत हे, बोजात हे, मोटावत हे, होशियार। हम कमाथन, हम खाबो। हम खाबो। तोर दाई ददा ह जोर के ला। ए ओ, मोला किथो, किथो, मोर दाई ददा ल मत कहो। तोर दाई ददा से कोते छे मुँह लड़ाते, तोर गोठे नहीं सुहाय। हाँ, मोर तो गोठ तो जहर खाए असन लगथे ना। हाँ, जहर खाए लग, हाँ। मैं मड़ई के परसाद वाला मिठाई वाला पाठू कहत रहे, सब्बो मिठाई में थूक दिस। आह, तो 10 साल हो गे, बाल के बच्चा खाए बर अच्छा दुनिया भर गोठा दे। ओहो, अगर मोर बच्चा रहितिस, त इस गोठ ल नहीं सुनतो। नहीं हे, त मैं कहाँ ले लानूं वो? हाँ, तोल बाल बच्चा दी, दे ना दी ही ना दे, हम चला जा। हाँ, हाँ, बट ले जा, घर में जा, आहा मान के रोटी रांध लेबे, गोह गोल खा ले, पलंग के ढाक ले, बट ले देख, जाओ ना। ए रे, ए चेतन। ओए। डोकरी काबर रुसा जात रे? वो 2 किलो मिठाई खा हों कथे। ए सियान। काय चेतन? डोकरा चिल्लात हे, त देस नहीं ध्यान। त काला ध्यान देबे लइका? हाँ। जीव सुखा बने रथे, 14 जगह ध्यान जाथे। कइसे लगथे वो? चेतन, कइसे तो आज ना, हाँ। ये खेत तन गे रहेंव बिहने रे, तब भीतर मोला कइसे तो कष्ट लागिस चेतन। त बने जोर से नहीं गोठियात, वइसन में सुन नहीं ठीक बे का हो? आई, मैं सही में मर जाहूँ का रे? मैं मुसवा दवई लात हँव। ए बाबा, डोकरी के तबियत ठीक नहीं हे। डोकरी तबियत ठीक नहीं? देखा डोकरी हाथ ला, देखा, देख, देख, ला, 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 ला। ओहो, बड़ा जम के तबियत खराब होय हे का वो? अरे, कब ले बने लागा? आज बिहानिया ले वो। बिहानिया ले ताती जान ली बा। का गोली खाबे? गोली खाबो? के हाथ ला छोड़ ना तब। ता तक ते काला खाबे? ता तक कहीं देबे ता तो खाहूँ। अरे, कैप्सूल धरे हँव खाबे। ए, अब कइसे लगिस? बड़े से गरम के छागे हे। रा डोकरी, ते मोर फुलगी नाक ला मारे हस। बिहने देखबे बासी तिहार में ना, तुम्हर कुकरी ल मुँहसेटहूँ देखबे। अउ खटिया रेंगा रे कहाँ के नहीं तो। अरे जाना टूरा ब्लॉक ला। जा, जा, जा। तोर काम बुता नहीं हे, अउ टूरा खोजे काम कर दे। देख ले जादा मत कर, जात हट। तोर पता नहीं हे, संगवारी मन संग गली घूमत हे। कहाँ हे वो? हाँ, तुम्हारा का हे? हाँ, मारदत में भागे नहीं सकूँ का? भागत हे, भागत हे। तोर दादा ले गे हे 25,000 के मोबाइल अउ दिन भर पिचकत हे, दिन भर पिचकत हे। त ले हे त नहीं पिचकबो का, फेंक देबो। आजकल के टूरा मन ला एक ठो मोबाइल होना, अउ एक ठो बाइक होना, एक झन बाई होना। दाई तो तुमन कोंटा में होना। ये दाई, ले उसने खड़े रहो, तोर फोटो खींचत हँव। जय श्री राम। चल लंका दहन करबे। अच्छा प्रसाद देथो तुँहर घर। ते काबर अपन भड़कथस वो? ते काबर नहीं भड़कबो रे? तोर नाम लेके तोर दादा मोला खिसियात हवे। दादा तोला खिसियात हे? तब का? ते ठेंगा धर के ते कइसे करत हस तो? कइसे करते हो? फेंक के नहीं मारत हे। वइसा नहीं कहा, चल। चल तो भला, बेकार सा गोड़ ला धर के तिरबो नहीं, पता चल जाही अभी। ओहो, अच्छा करे बेटा रे, अच्छा करे बेटा रे, अच्छा करे बेटा। मैं हा टूरा ल धुकाथों, ये हा डोकरी ल धुकाथे। मैं डोकरी ल काबर धुकाथों? डोकरी में जतिक जो काड़ी काट रहे ते निकाल जतिक से जे धुकाथों। दादा, हाँ। का बात हे गा? आज हमर घर में एकदम खुशी खुशी लागत हे। कइसे खुशी नहीं राखे बेटा? कोई डाला था देख तू, मोर आत्मा गदगद हो जाथे रे। एक ठन मोर हारी का सीता हवत। ए, बाबा, हाँ। परई ढाक तो। काबर रे? वो काकर करिया कुकुर आत हे। वो कइसे करही? ये सीता ल खा दिही। हाँ, ये कुकुर खाय सीता सही दिखत अउ नान जात। गलत कहत हे आन जात। कहाँ गे रे बेटा? दादा, हाँ। अब तो वहाँ ते डोंगरगढ़ गे रहेन गा। डोंगरगढ़ गे रे? हाँ। ओहो, मोर बेटा डोंगरगढ़ ले आ, मोर बेटा डोंगरगढ़ ले आ, मोर बेटा आगे। मोटा मोटा है नहीं तो, मोर बेटा डोंगरगढ़ ले आगे, मोर बेटा डोंगरगढ़ ले आगे, ले, ले, ले। आहे नहीं गया, मोर बेटा डोंगरगढ़ है। बेटा तोरे। हेमराज। ए लइका मोरे। ए लइका मोरे, मोरे, लइका मोरे। लइका मोरे। मोरे। तोरे, तोरे। मोरे। समझ गयो? का समझे? ए टूरा अपन ममा गाँव डहक होही। शरम नहीं लगे वा? ए बाबा, अरे। ए हा कोई झगड़ा हे? अरे। ते कहत हे लइका मोरे, डोकरी कहत हे लइका मोरे। अच्छा, ये बता रे, हेमराज मोर बेटा के नोहरे? हेमराज बोल दे रूप सिंह। ए? लइका तोरे बाबा, लइका तोरे। ए चेतन, पर एक बात तो बता बाबा, का हे? 9 महीना ओदरा में कोन बोही? बोला ते बोहे। सात धार के दूध कोन पियाई? दूध ते पिया। लइका काखर हे? लइका तोरे। ये दे। लइका तोरे। ये दे कथे बा। लइका तोर। कतिक घूसखोरी खाते हरे। लइका तोरे। अच्छा, मैं ह नहीं रहता, टूरा कहाँ लाती बता, ओला पूछ। लइका तोरे। अरे बाबू, फैसला करथा त बने कर, नहीं त मत करते। हाँ। बाबा, हाँ। ये गांव के वार्ड नंबर 7 के पंच हों। हाँ। जो भी फैसला करथों, मैं सही निर्णय करथों। ए भला रे। हेमराज, हाँ। तोरो लइका नो हे। मोर लइका नो हे? ना डोकरी के लइका नो हे। अरे, त वो काकर लइका वो रे? सार्वजनिक लइका हे। मारू टेम्पल तोर मुड़ी फूट जाही दोबला। हाँ, मैं सार्वजनिक लइका सही दिखत हँव चोट्टा। ओला त कहत हे मोट्ठा। त ते वार्ड नंबर 7 के पंच बने त कइसे फैसला हमरे घर तक करबे? झगड़ा तुहरे घर होथे। वो साहू पारा डहर नहीं जाते। कइसे रा घानी पेर हूँ। घानी पेर हूँ कथे दोबला। अब वही देख ले, झगड़ा होय तक ले नहीं आते हैं। त डोंगरगढ़ गे रहे के पैसा धर के गा? का हाँ गा? मैं 3000 ला धर के गे रहे हूँ। 3000? त? ये दाई, ये झन बेटा, 3000 धर, हाँ, 3000। कस के पैसा। अरे बेटा, हमर घर चीज बनवा, तोर बनवा। अरे 10,000, 20,000, 25,000 धर के गा। वैसे भी हमर संगवारी मन कहत रहिसे, टूर में जाबो कहिके। आय? टूर में जाबो कहिके। काला कथे टूर वो? अरे बहुत सपड़े नहीं है टूर वो। आज नहीं सपड़े हो? आहा। धिक्कार हे तुहर जिंदगी। अरे बाप रे, ते तोर चना कतिक अकन बाचे हे? ये कट्टा भर घर में माड़े हे दाई। एक पइली निकाल डार, आगी में भून डार, सुपा में फूंद डार, एक पइली चना ल डोकरी डोकरा खाव। रात के देख ना। का होही रे? ये टूरा हा बेसरम में पड़ गे हवा। ददा, ए अनपढ़ गंवार पढ़े लिखे रहतिस त जानतिस टूर के मतलब ला। ददा, हाँ। टूर के मतलब होथे कोई लंबा सफर घूमे बर जाना, गाड़ी मोटर में घूमे बर जाना, तेला कथे टूर। हाँ। दुनिया भर के टूर ला बता दोबला हा। हमर हा बेरा कुबेरा में चालू च रथे। और तो होथे चोर दोबला। ददा, हाँ। हमर संगवारी मन कहत रहिसे, अभी रायपुर में नया गार्डन बने हे, उहाँ घूमे बर जाबो कहिके। अच्छा, रायपुर का? हाँ। तो डोंगरगढ़ गे रहे 3000 धर के गे। हाँ, ददा। अउ रायपुर में जी? ओला का कथे ददा, 5-10 हजार धर के जाहूँ, बाच जही ते पैसा लान के दाई ल धराहूँ ना वो। लाते बड़ा मत धरा बेटा। तो? वो पैसा धर के, अउ उही गोड़ा लहुट जाना रे। जाहूँ। जा, अभी तो घूमे फिरे के उमर हे खेमराज। ए? कहीं नहीं जाने। घूमे फिरे के मौका हे, 10,000, 20,000, 50,000 दे, तोर बाप हा भर दे हे रे, गिलर गिलर के हम कमान, गली गली पैसा फूंका, तोर बाप। हाँ, ओतका बेरा मोला मारे, अब लइका लइका मारे, तो हाथ टूट जाता, अरे, अरे बाप, घुसो, घुसो। ए, धर, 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 धर। ओ, ला, कुतिया भी नहीं छोड़े। धर, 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 धर। ना तो धारे, ना तो मारे बे। तमाशा बना के रखे। ए, लइका ला उठा, लइका ला बना। तती जान के, तती जान के बोला मारत हे, बोला मारत हे। चुप, चुप, मत रो। अब्बड़ धकाड़ा रे। मत रो रे, मत मारा दे, रो नहीं तो कहाँ से नहीं रो, मत रो। मार काबर पड़ी जानथस? हमारे भाई मार लेता। घर में हवे धन श्री देवी, श्री देवी। श्री देवी? हाँ, हाँ। चल दिन पार्वती के तो गोठ हे गा। कोन पार्वती गोठ हे रे? चुप, चुप, मत रो। अब्बड़ धकाड़ा रे। मत रो रे, मत मारा दे, रो नहीं तो कहाँ से नहीं रो, मत रो। मार काबर पड़ी जानथस? हमारे भाई मार लेता। घर में हवे धन श्री देवी, श्री देवी। श्री देवी? हाँ, हाँ। चल दिन पार्वती के तो गोठ हे गा। कोन पार्वती गोठ हे रे? पार्वती के नाम लेथन मोर आत्मा का कथे मैं जानहूँ रे। कोई ना लहो, एक लोटा पानी दे पार्वती, ठोमा बर बसे दे पार्वती। अइसे केहेंव त हम देख, तोर रोना परे, तोर खटिया, तोर मरना, ए हालत हमर। ए हाल हे ददा, मैं का कहथों, घर में बढ़िया मोर दू झन सियान हे, बने देखभाल करत होही कथों, उठा के एक लोटा पानी नहीं दे। नहीं, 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 नहीं। आहा ददा, चाहे आज उही रहे, चाहे मैं ही रहूं। अरे बड़े बाप घर ले आज कइसे मोर मुड़ी में चढ़ जाही का? आथस कुचर बरे, आथस ए कुचर। पार्वती, ते आ तो भला, तोर मजा ल मैं बताथों। अरे ए पार्वती, ते बाहर निकल। लगथे हमर घर के आगे तइसे। ए ले पानी। पाँव परत हों स्वामीनाथ। जा पार्वती। ये डोकरा मांडा ही नहीं बतावा, बकबकाहा गढ़ के हा। बकबकाहा कहा त देख का भड़क के गिसे, चाहे उही रहा, चाहे मेरा भड़क के गे हे। गिसे तारे कहा, ये पार्वती कहा तन, हाय मोरा राजा, हाय मोरा जोड़ी। ये हमर दाई बाप के कहना बेकार हो गे। हमर बाप जियत रहे कहि दे, बेटा, बहू अइसे कथे कि होथे खून के कर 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 कर, जा कइसे तान। ओहो, डोकरी मुड़ी ल गाड़ी थे बन गे, डोकरा ल मिलिस मौका, डोकरी डहर मारत रही चौका। भारत जीत गे। अरे, क्रिकेट मैच वाले। कइसे जी, काला गोठियात रहे हो तुमन अकेला? काहे नहीं वो हंसने गोठियात रहे हो। आई, अउ सुबह के कहाँ निकले रहे हो? कहाँ जाबे वो? वो संगवारी टूरा मन मिलिस तान ओकरे मन सन वहाँ दे डोंगरगढ़ चल दे रहे हो। आई, त उही नहा खो लेते हो, तान महूँ लेग जाते हो, कहा रहे हो ता? ओहो, भारी चित फिकर लगे रहथे वो। आई, सुबह के खाना उना नहीं खा हो? ए पार्वती, हाँ? सही में वो, मोला बड़ जोर से भूख लगे हे, त ते खाना बना डरेस का? आई, मैं सुबह के खाना बना के देखत हूँ। अइसे का? हाँ? त का सब बनास हो? आई, आज कुछू साग नहीं रहिसे वो, त आज वरना कांदा खुला अउ बरी बनाए हों। तोर तो साले रात दिन कांदा खुला बरी हे, डर भी नहीं खाता। आई त कुछू साग नहीं त काला बना तो दे। चुप हे। दुनिया अरे नहीं बने, नहीं बने। कांदा खुला ल खाही टूरा सुखा जाही, बरी ल खाही पोंडा हो जाही। एक काम करो, 2 किलो बायलर ले लो, कस के झोरो, हाड़ा बाँचे तेल बखरी डहा फेंक दूहूँ, डोकरी चुचरही उडहा। हाँ, मैं तो चुचरइया चोना वो। तू तो अर्थस नहीं ते का? चुचरी बना हे मोला। अउ ए पार्वती। अई, का होगे जी? कस वो, ते हमर घर सियान मन ला खाए पानी देस वो? ओहो, मैं काम बुता के मारे भुला गेंव जी। ये कइसे आदमी गा? अतिक जान ले सियान सामरथ आदमी ल खाए पानी नहीं देहस, ते मारबे त बचाबे वो। एक काम कर, वो लोटा पानी धर अउ चल जा, वो सियान मन ला पहिली खाए पानी दे। ले वो। कइसे भुला जथस कथों मैं? हे भगवान, मोला सकेल ले दे प्रभु, अइसन तकलीफ ला नी जानते हो मालिक, मोला ले जा प्रभु, ले जा। रह ले डोकरा, रह ले। 25 कुंटल धान हा बेचा हे, बैंक में पइसा आ गे हे, तेला निकाल डार, लान के मोला धरा डार, त मरबे त मर जा ना मोर ददा के, कहाँ जाबे हो? मैं घर के चरित्र देख त मरबे, क्या बताया जाए? तइसे घर के चरित्र का हाल देखे, देखे। ए हो पानी, खाना खा लू, चलो। नी खावँ। अई, खा लो ना हो। नी खा। अई, काला खा? अनपचक धरे हे। अई, त काला खा रहे हो दे? अउ काला खाए हो? 3 किलो टेम खजूर ला बीजा सुद्धा खाए, डोकरा अघा हे। तोला जलन आ हे। कति जान तीन को लिखो। यहाँ दे 4 ह बजत हे, खा ल दे धन मारबे के बचाबे। अई, चल ना हो, तोर बेटा आहे वे। त खाना खाबो इसे। हाँ, बेटा, इधर लोटा म पानी धर के लेगे। ओती देर तोर हाथ टूट गे रहिसे। हाथ में गिरा पानी। खा ले। हम नी खा, नी खा, नी खा। खा लो ना। हम नी खा, नी खा। कहा तो मर हट दो, फेर नी खा। हाँ। आ, हे। हाथ लग। आ। इला। हे। गरु गाल बे। अई सास माँ। का, का हे? पानी, खाना खा लू, चलो। हाँ, ये ले पानी, खाना खा ले, चलो। ये बेरा ले वो बेरा होथे, हम लोग तो खाए बर देथन, हम लोग तो मारबे बचाबे हो। अई, तोर बेटा कहात रहिस वो? हाँ, आज बेटा आया है, लोटा में पानी धर के आय। ओती तो तोरा कर संग दे, तो हाथ टूट गइस हे। अई, तो ओतन में खाना नहीं देते हो? ए, वो का खा ले, का खा ले? हमर जमाना में हमरे सास के बहू, हैं? कइसे उमर पहाए? कुकरा बासी ले, ढेंकी बहनम धान कुटन, जवा जवा माटी डालन, घर में आन, हमर खेमराज ला पियान, तहन जाके रांधन गढ़न डोकरा खाय ल देन, ना डोकरा। ते काबर इकर सन बिजली सही लगे रथस भौजी? ये देख ना भाऊ, जानथस तो गुड्डू कर आदत लगा। तो ये मन कहाँ भात बासी ल खाही? ये मन तो दूध हमेला कुटी ल खाए हे, कस के खाए हे, कोटा में लेके कोन हलकत बता, अउ डोकरी डोकरा लेके। गरुगार रे, कुटी ल खवात हे वहाँ रे। नहीं, नहीं खावत ले वो, तुम्हारे बेटा मन बता देथे। कइसे आवत हे सियान मन वो? कहाँ वो, मतलब जानता तो, जनम के टिटिरहा। ओला कथस, एका कनी बा फुड़ुक फुड़ुक करत रही, नहीं जाता होत किर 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 करही। एक काम कर, ते खाना निकाल के रख, मैं बला के लाथों। सियान सामरथ आदमी का, कोई तुम्हारी पाछी, ऐसे जा, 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 भाई का डॉक्टर खोल के बोला करो। ये नहीं, फिर हेलो, सीधा अपने प्यार के बुला लेता हूँ। अरे, जल्दी आ। अरे, अरे, मोर बाप रे। अरे, अरे, अरे। अरे चेतन, अरे, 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 अरे। रहत, रहत। रे, दोगला सांप नोहे, मोर बाप हे। मैं हा सांप हे कि ते ठेंगा धर के आथो, तेकर बाप हे। लेने रे, हाथ नाड़ी सीधे रे। त टमड़ा धूता। अब वो दाई, यहाँ बबा खात नारी मन हा, सब यहाँ खा ले डहा, यहाँ दे, ओरमाथे। कइसे होथे रे? हेमराज भैया। काय रे? एला तड़क फांस होथे। हाँ, मैं गरुगाव रे। ददा। हाँ। यह सब का चरित्र हरे ददा? हाँ बेटा, बताहूँ त समझबे। लकड़ी के घुना ला दुनिया देखे बेटा, आदमी के शरीर के घुना ला कोई नहीं देखे हेमराज। ये शरीर ला काबर घुना खाथे? यहाँ दे तोर जोड़ के बेटा मन ल देख ले, बहू के जोड़ के यहाँ बेटी मन ल देख ले, सुंदर गोद में बच्चा ले हे, लुरु लुरु खेलात हे, उही चिंता फिकर लगे हे बेटा, काला बताओ का कहो रे। ददा, महूं देख जो गांव के मोर भाई मन ला, देख जो गांव के मोर बहिनी मन ला, अपन गोदी में धर के लइका ल खेलात रथे, मोरो आत्मा कलपथे ददा कि भगवान ये नानचुन खुशी ल दे देतिस कि, लेकिन मोर बुढ़ा करम में बाल बच्चा नहीं लिखा, त मैं तोला कहाँ ला के देहूं? ठीक है बेटा, घर में कोई समय लगथे, कोई आपत्ति आथे, ओकरो बनाए लगथे त बनथे गा। सोच मत, ऊपर वाले कहीं नहीं बिगाड़े होय, जरूर हमर घर में ये काम ह बनही। ए डोकरी। काय डोकरा? अरे खेड्डा गोठान दल बता ना। राज बेटा, तोर ददा सही बात ला कहिथे गा। आज तोर बर बिहाव होय 8-10 साल ह कट गे बाबू। हमर घर में एको झन नाती नतरा नइ हे। सबके नाती नतरा देखथन, खोर गली में खेलत रहिथे, हमर आत्मा ह रोवत रहिथे बेटा। हमर लाखों के संपत्ति के खवैया नइ हे। ओकरे बर तोर ददा संग में सोचेन, त कोनो मेर जाके अउ एक आध झन बहू ले आतेन। दाई, ते कइसे गोठियाथस दाई? आज घर में बेटा हो, त घर में बहू हवे, अउ ते दूसर बहू गोठ ल करथस। मैं मानत हंव बेटा, घर में बहू हवे, त दूसरा बहू लाबे, ओकर कोख चलही, हमर जिंदगी के तरन तार हो जाही, हमर घर में दिया के जलइया हो जाही खेमराज। जा बेटा, खोज के ला गा, जा। ले ठीक हे दाई, तुमन कहत हो, ते जाके मैं एक भाखा पार्वती ल पूछ लेथों। कोला? पार्वती ला। पार्वती ला पूछे बर जाथे। कते अपन कान ला बलही हो। ए कहाँ टरही मेड़ हो? दाई बबा कहत हन ते बेकार होथे, पूछे जाथे। जा रे, जा पूछ ले, पूछ ले रे, पूछ ले, पूछ ले, पूछ ले। कहाँ पार्वती? अइसे हो? पार्वती। हाँ? ते तो जानत हस ना पार्वती, ए घर के सियान मन ह तोर सन काबर मीठ जबान नइ करे तेला? काबर जी? पार्वती, हर घर में सियान रथे, त ओकर जवान बेटा रथे त सोचथे कि मैं बहू बिहा के ले आंव। हाँ जी। जब बहू आथे त सोचथे कि मोर घर में नानचन फूल खिल जतिस। लेकिन इही औलाद के खुशी ल हमन नइ दे सकत हन पार्वती, तेकर सेती तोर बर नाराज रथे। ओकर सियान मन के न सही बात हे जी। अगर मोर गर्भ से एक झन बालक हो जतिस, त आज ये दिन ला नइ कहितिस बाबू। लेकिन हाँ, मैं पार्वती। करों ते का करों स्वामी, कोई माटी के बनाए के रहितिस, त मैं कुम्हार के घर ले बना के ला लेतों स्वामी। पार्वती, अइसे तो नइ हो सके ना। कोई लकड़ी के बनाए के रहितिस स्वामी, त मैं बढ़ई के घर ले बना के ला लेतों। अरे भाई, अइसे होतिस ते दुनिया में औलाद नइ रहितिन पार्वती। लेकिन मैं करों ते का करों जी? पार्वती, हाँ? तोर मन ल उदास मत कर पार्वती। कथे ना, हर समस्या के कहीं ना कहीं समाधान रथे। हमरो पास समस्या हे, हमरो समस्या के कहीं ना कहीं हल होही। फेर पार्वती, हाँ जी। मैं तोले एक बात कहंव। एक बात नहीं जी, तुमन 10 बात बोलो। ते नाराज तो नहीं होबे? नहीं होवंव जी। पार्वती, हाँ। ते तो जानत हस ना, इही औलाद के खातिर हमर घर में रोज रोज के ताना तपन ल सहत रथस। हाँ जी। एकरेच नाम से हमर घर में झगड़ा लड़ाई होत रथे। तेकर सेती मैं सोचत रहेंव पार्वती, हाँ। कि हमर घर तोर बहिनी लातेन का? मोर सउत। हाँ पार्वती, तोर सउत। हे भगवान, आज का दिन अउ का चीज ला सुने बर मिलत मोला, लेकिन मोला सोचे ले लग गे, वो सउत ला कइसे चलाऊं अउ कइसे रेंगाऊं, मोला फिकर होगे जोड़ी। मोला फिकर होगे जोड़ी। मोला फिकर होगे राजा। होगे जोड़ी मोला फिकर होगे। मोला फिकर होगे जोड़ी, मोला फिकर होगे धनी, मोला फिकर होगे राउत, मोला फिकर होगे। मोला फिकर होगे जोड़ी, कइसे चलाऊं सउत, मोला फिकर होगे। मोला फिकर होगे जोड़ी, कइसे चलाऊं सउत, मोला फिकर होगे। मत रो पार्वती, मत रो। मैं तोर आंसू के बोझा ल नहीं बोह सकों पार्वती। का होइस? का होइस मोर घोटा जबान ले सउत के बात निकल गे रानी? तोला बहुत ज्यादा दुख होगे पार्वती। अरे नहीं चाहिए मोला बाल बच्चा, नहीं चाहिए मोला दूसर भाई। मैं सारी उम्र निर्वंश रह जाहूं, लेकिन नहीं चाहिए बाल बच्चा, बस। मोर बात ला सुन के आप मन नाराज हो गेव का जी? नहीं पार्वती, अरे मैं नाराज नहीं हों रे। अरे नहीं चाहिए मोला बाल बच्चा, नहीं चाहिए मोला दूसर भाई। मैं दुनिया के ताना तमाशा सह लूं, ये घर के झगड़ा सह लूं, लेकिन नहीं चाहिए बाल बच्चा, बस। जाव न जी, तुमन सउत खोज के ला लो जी। पार्वती, ते पगली त नहीं हो हस वो? ते कइसे गोठियाथस कथों? अगर वो सउत लानबे जी, ओकर गर्भ से एक झन बच्चा जी, मोरो जिनगी के तरन तार हो जी। अरे ये पार्वती, ते पगली लड़की त नहीं हो गे हस? अरे पार्वती, अरे दुनिया में ऐसे कोई नारी नहीं है पार्वती, जो अपन धन संपत्ति ला तो बांटे बर तैयार हो जाथे, लेकिन अपन पति अउ प्रेम ला कोई बांटना नइ चाहे। अउ ते कथस सौत लान के मोला बांट ले कहिके। तोला बांटना चाहत हों जोड़ी। पार्वती, ते काबर जिद करथस भाई? अरे तोर पैर में ते काबर कुल्हाड़ी मारथस? अरे इही सौत के नाम लेके, इही सौत के नाम लेके बड़े बड़े राजा महाराजा के स्टेट बर्बाद होगे। अउ ते कथस सौत लान के मोला बांट ले कहिके। हव जी, जान लान लो न जी। पार्वती, ते इतना जिद मत करे कर पार्वती, इतना भी जिद करना बेकार हे। पार्वती, ले ठीक हे भाई, जब ते इतना जिद करत हस, ते एक बार सोच, नइ त मैं जांव, न मैं दूसर बाई लांव। पार्वती। हाँ जी। लेकिन महूं सोचत रथों पार्वती, के ऊपर वाले नान चन खुशी ला तोर ओली में डाल देतिस। जय हो पहाड़ी वाले अम्बे मैया, जय हो माँ जगदम्बा, तोर दुआरी म आके मैं रोज के पूजा पाठ ला करत रथों माँ। आज ये नान चन खुशी ला मांगत हों, ए खुशी ला ते मोला दे दे मोर माता। माँ तोरी ममता जग मा, माँ तोरी ममता जग मा, कइसे करंव मैं माता, तोर बखान वो। कइसे करंव मैं माता, तोर बखान वो। माँ तोरी ममता जग मा, माँ तोरी ममता जग मा, कइसे करंव मैं माता, तोर बखान वो। कइसे करंव मैं माता। जय हो पहाड़ी वाले अम्बे मैया, जय हो माँ जगत जननी, तोर दुआरी म आके नान चन खुशी ला मांगत हों माँ। ए खुशी ला ते मोला दे दे, यदि ए खुशी नइ देबे, तोर दुआरी मोर सर पटक के जान दे दूहूं। पार्वती। हाँ जी। देख भाई, ते इतना जिद करत हस, तब मैं जाए बर तैयार होत हों। फेर पार्वती। हाँ जी। तहूं तो ख्याल रखबे पार्वती। हव जी। जा, पाँव परत हों स्वामीनाथ। खुश रह पार्वती, खुशी रह। जात हो ना? हाँ पार्वती, मैं जात हों। कइसे करंव मैं मैया, का किहिस गा, का किहिस बेटा? का किहिस बता न गा? ददा। हाँ। ओ कहीं भी कह सकथे ददा। हाँ। सियान मन के मर्जी हे, त जा ला लेव कहत रहिस। ले ला लेव कि पैसा धर बेटा, जल्दी जा, गाड़ी छूट जाही, जल्दी जा, जल्दी रे। ले, लइका ल कम से कम नहावन दे, खावन दे तब जाही। अरे खवई पियई मत देख रे, जा जल्दी जा, बासा म खाबे, बासा वाले के लासा निकल जाथे, ती खाबे जा। हाँ, अइसन ददा हो ना नगदी में, उधारी बाड़ी कोई काम नहीं हे। बहू ला एक अभी छुट्टी मिलिस तहने, जा बेटा जा, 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 कहिके भेजत हे। अउ के रुपया ल धरा हे जी? 10 रुपया ला। आजकल मड़ई के मिठाई घलो 10 रुपया में नइ आय। ते पैसा ल धर के जाहूं मैं हा? ने पैसा ल धर के जांव, ने मैं दूसर बाई लांव, ने पैसा के मैं कहीं खांव। ए पैसा ल कार फेंकथस रे? त मैं तोला पूछथों, ए 10 रुपया ल धरा त अतरी म हो जाही का? शरम नइ लगे। अरे बेटा, एक ट्रैक्टर धान बेचे तो पैसा कहाँ हे? मोला त अभी सेठ ह दे नहीं हे। तो पैसा नइ लान खावे रे? एती त लाते। अच्छा, जाओ, जाओ, 5000 पैसा मांग ले रे, अउ चल देबे दाई। 5000 ला नहीं बेटा, जतिक पैसा सेठ के हवे, बेचे धान तेला सफा धरबे, अउ छांट के बहू लाबे, छांट के, एकदम जोरदार, टिप टॉप, चिकनी के बुम बम। ए डोकरा ला शरम नइ लगे, कते का चिकनी बुम बम। बहू रहा तू कोई। ओझी ते रहा नइ मिली। एकर बात ला मत सुन बेटा, अइसे बहू लाबे, हमर घर में संस्कारी बहू। जे सुंदर घर में चल जाए, अउ घर ला चला डरे तइसन बेटा। जा। ले जात हों, पाँव परत हों। चुप रह। पाँव परत दादा। खुशी रह बेटा। मया छोड़ जाबे पछताबे। पछताबे।